सत्य मु किछि न देखुछि विष्णुक ठारु अन्य किछि। श्री गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। आज आमे पढ़िबा नवम स्कंद नवम अध्याय। अंशुमानर वंश कथा नवम अध्याय व्यवस्था। श्रीशुक उवाच एबे हो शुणानुपमणि कपिल मुखु वाक्य शुणी। से अंशुमान घोर बनी बसिला निश्चल आसनी। मन पवन संयमनी संकल्प गंगार आगमी। अनेक काल तप कला सेवनी प्राण उत्सर्गिला। तदन्ते ता पुत्र दिलीप गंगार अर्थे कला तप। तथापि गंगा न पाइला कालर बसे नाश गला। तार कुमर भगीरथ गंगा आगमी तपचित। से तप कला घोर बनी बसिला निश्चल आसनी। ताहार तप बड़ भावी संतोषे मिलिले जाह्नवी। बोलंती प्रसन्न बदनी बर तु माग तुषमणि। तक्षण शिरे देई कर बोले मो पितृଙ୍କୁ धर। कपिल तेजे दग्ध होई तो बिनु ताଙ୍କ गति नाही। शुणी बोलंती भगवती के सही पारे मोर गति। गगन भूमि रे पड़न्ते भूमि न शिव मोर घाते। पाताळे पड़ी बीजे मुहि मोते धारणे केही नाही। कियो बा भूमि कि मु गले मनुष्य मोर तहि भले। धोइबे पाप ताहा मुहि धोइबी काहि चिंत तुहि। विष्णुर आज्ञारे प्रमाण न गले नाही परित्राण। भगीरथी उवाच साधु सन्यास शांत दांत गभीष्ट शुचिदयामत। एहांक अंग संग फळे पाप होराई भूमि तळे। तुम्भर पाप विनाशने क्षम की नहि में से मानी। तबे गहर बास हे जे हर विश्व आत्मा बहे। रुद्रर देहे जगत वसन प्राय ओतप्रोत। तोहर बेगे सहिबारे ता बिनु अछि के ओपरे। गंगा बोइले एटी सत्य बेगे तु से गो विश्वनाथ। हेमंत गंगा वाणी शुणी आनंदे गलानुपमणि। सेविला रुद्रर चरणे पितृंको उद्धार कारणे। से भगीरथ तप बळे शिव संतोष अल्प काळे। बोलंती धरी विमुषिरे जटा कलाप अभ्यंतरे। जाह्नवी स्वर वचने तक्षणे श्रविला गगने। स्वभावे विष्णु पाद जल सुपुण्य शुचि सुनिर्मल। जले पुरिला जटा भार धार ए चिंतिला शरीर। रुद्र शरीरु जल राशि बहिला भूमि तले आसी। जे गंगा भुवन पाविनी ताहाकु भगीरथ घेनी। बसिला वायु बेग रथे गंगा ताहार अनुपथे। पवित्र करे बेनी पासे रागिला जेते जेते देशे। धरणी बक्षरे पड़िला कपिल आश्रमे मिलिला।
सगर सुते जही मिली अनले जाइथिले जळी जळे पशिला तांको मध्ये तक्षणे परम आनंदे ज्योति स्वरूपे स्वर्गे गले शून्य देखंती दिगपाळे कपिल मुनि कोपानल दहई भुवन मंडल से जल स्पर्शन मात्रे दुरित न रहिला गात्रे अनंत चरण स्पर्शे गंगा स्पर्शे पाप नाशे से गंगा जले देई मन भवु तरिले मुनिजन एबे हो शुण परीक्षित सगर वंशानुचरित से भगीरथ रतनये स्वभावे सुत नाम बही नाभ ताहार सुत होए अशेष गुण जार देहे सिंधुदीप तार नंदन तहु अयुतायु उत्पन्न तासुत ऋतुपन्न लेखा नल जाहार प्राण सखा अक्ष क्रीडारे गरुटाण नळकु शिखाई राजन अश्वविद्याकु नळु देई बने पोषिला तपोधाई तार कुमर सर्व काम स्वभावे सर्वगुण धाम सुदास ताहार संतति ता पुत्र मोदयन्ति पति ताहार मित्र सह नाम कल्मास पादे पुणी नाम वशिष्ठ गुरु साप पाई बने राक्षस देह बोई स्वकर्मे अपुत्र होइला कोपे ब्राह्मणी साप देला एकथा सुक मुखु शुणी बोले परीक्ष नृपमणि महांत सौदास के मन्ते राक्षस होइला बनस्ते किबा नीति आचरिला अपुत्र कि गुणी होइला एकथा कह मुनिवर मुझे सेवक तुमार श्री शुक उवाच शुक कहती राजा चाहि शुण हो सावधान होई सौदास चरित अद्भुत बजिला कर्मर आयत बने राक्षस बेनी भाई बुलंती नर मांस खाई सौदास राजा शस्त्र हस्ते बने पोषिला मृग अर्थे से दुई राक्षसंकु देखी बाण मारिला राजा लथी बाणी राक्षस मोरे एक तार भाईर कर्म देख राक्षस भातृवध देखी अत्यंत होइला दुखी मनरे विचार करई ए जे माइला मोर भाई एबे निज पुरे गले करिबी प्रतिफल हेले तदन्ते राजा गृहे गला शुण हो भीमनु बोला राक्षस सुपकार वेशे कपटे रहे राजा पासे एमंत गला दिना केते वशिष्ठ नृपति अग्रति बोइले क्षुधारे आतुर राजन भक्ष्य दिय मोर एमंत कही मुनि गले संध्यार अर्थे गंगा जले वशिष्ठ आगमन चाहि सुपकार कुसे ओणाई बोइले बेगे पाक कर भुंजिबे ब्रह्मा कुमार शुणी सुपकार समस्ते हरसे रांधिले तोरिते
ତାହାଙ୍କ ମଧ୍ୟେ ବିପ୍ର ରୂପେ ରାକ୍ଷସ ଭାଇ ଥିଲା ଗୋପେ। ସେ ନର ମାଂସ ପାକ କରି ସୁବର୍ଣ୍ଣ ପାତ୍ରେ ତାହା ଭରି ତକ୍ଷଣେ ଅନ୍ତର୍ଧାନେ ଗଲା ଏମନ୍ତେ ବଶିଷ୍ଠ ମିଳିଲା। ଭଜନେ ବସିଲେ ଆସନି ରାଜା ସମୀପେ ବିଧି ମାନି ଏମନ୍ତେ ସୁପକାର ନେଲେ ସୁବର୍ଣ୍ଣ ପାତ୍ରେ ଭକ୍ଷ ଦେଲେ। ତକ୍ଷଣେ ମନୁଷ୍ୟର ମାଂସ କରେ ସେ ଘେନି ଏକ ଗ୍ରାସ ଆଘ୍ରାଣ ନାସା ରନ୍ଧ୍ରେ କଲେ ତକ୍ଷଣେ ତଳେ ପକାଇଲେ। ରାଜାର ବଦନକୁ ଚାହିଁ ବୋଲନ୍ତି କୋପ ଭର ହୋଇ ମୋତେ ଯେ ଦେଲୁ ନର ମାଂସ ଏ ପାପେ ହୁଅ ତୁ ରାକ୍ଷସ। ଅରଣ୍ୟେ ଦ୍ୱାଦଶ ବରଷ ଭକ୍ଷଣ କର ନର ମାଂସ। ଏମନ୍ତ ମୁନି ବାକ୍ୟ ଶୁଣି କୋପେ କମ୍ପିଲା ନୃପମଣି ବୋଲେ ମୁଁ ନୁହେଁ ଜ୍ଞାନ ଭ୍ରସ କେମନ୍ତ ଦେଲି ନର ମାଂସ। ନ ଜାଣି ସାପ ଦେଲ ଗୁରୁ କେ ବ୍ରହ୍ମ ସାପ ଆନ କରୁ ମୁଁ ଏବେ ପ୍ରତିଶାପ ଦେବି ଏମନ୍ତ ବୁଦ୍ଧି ଚିତେ ଭାବି। ଜଳ ଅଞ୍ଜଳି করে କଲା ବଶିଷ୍ଠ ଅଗ୍ରତେ ମିଳିଲା। ରାଜାର କୋପ ଦେଖି ମନେ ପତ୍ନୀ ମିଳିଲା ସନ୍ନିଧାନୀ। ତାହାର ଦମୟନ୍ତୀ ନାମ ରୂପେ କମଳା ଗୁଣ ଧାମ। ବୋଲଇ ସ୍ୱାମୀ ମୁଖ ଚାହିଁ ଏକଥା ମୋତେ ନ ଘଟଇ। ଗୁରୁଙ୍କୁ ଶିଷ୍ୟ ଶାପ ଦେଲେ ଅଧର୍ମ ହୋଇ ବଟି ଭଲେ। ଏକଥା କେବେ ନ କର ତାର ବଚନେ ନୃପବର। ମନ୍ତ୍ରିତ ଜଳ କୋପ ଭରେ ଛିଞ୍ଚିଲା ପଣା ପୟରେ। ତକ୍ଷଣେ ଅଜ୍ଞାନ ହୋଇଲା କଳ୍ପାସ ପାଦ ବୋଲାଇଲା। କୋପେ ଚାହିଁଲା ଦଶ ଦିଶ ସକଳ ମାଂସ ପ୍ରାୟ ଦିଶ। ତକ୍ଷଣେ ରାକ୍ଷସ ଶରୀରେ ରାଜା ପଶିଲା ବନ ଘୋରେ। ବନେ ରାକ୍ଷସ ଦେହ ବହି ଭ୍ରମଇ ନର ମାଂସ ଖାଇ। ଏମନ୍ତ ଗଲା କେତେ ଦିନ ଶୁଣ ହେ ପରୀକ୍ଷ ରାଜନ। ବିପ୍ର ଦମ୍ପତି ଏକ ଦିନେ ଆସନ୍ତି ଗହନ ବିପିନେ। ପତ୍ନୀ ଯେ ପିତା ଗୃହେ ଥିଲା ଏମନ୍ତେ ଋତୁ ପୂଜିଲା। ସେ ବିପ୍ର ପୁଷ୍ପୋତ୍ସବ ଆସେ ପତ୍ନୀ ଆପଣି ଗୃହ ଆସେ। ସେ ବନେ ବିଧାତାର ବଳେ ରାକ୍ଷସ ନିକଟେ ମିଳିଲେ। ସ୍ୱଭାବେ ନିର୍ଜନ ବନସ୍ଥ ତାହାଙ୍କୁ କେ ହୋଇବ ନାଥ। ସେ ରାଜା ଭୟଙ୍କର ରୂପେ ମିଳିଲା ତାହାଙ୍କ ସମୀପେ। ଗର୍ଜନ କରି ଭୟଙ୍କର ବିପ୍ରକୁ ଧରି ବେନିକର। ଭକ୍ଷଣେ ତୁଣ୍ଡ ବିସ୍ତାରଇ ବ୍ରାହ୍ମଣୀ ବୋଲେ ତାଙ୍କୁ ଚାହିଁ। ବନୂର୍ପ ଧର୍ମ ନ କର ଇକ୍ଷ୍ୱାକୁ ବଂଶେ ଯଶସ୍କର। ତନୁ ରାଜସ ଶରୀର ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦମୟନ୍ତୀ ବର। ମୋର ସ୍ୱାମୀ କି ଛାଡ଼ ତୁହି ପୁଷ୍ପ ଉତ୍ସବ ମୋର ହୋଇ। ସ୍ୱାମୀର ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗ କରି ପୁତ୍ର ସନ୍ତତି ଗର୍ଭେ ଧରି। ସଂସାର ହୋଇବ ମୋହର ଦୁର୍ଲଭ ନର କଳେବର। ଦେବେ ବାଛନ୍ତି ଯାହା ଚିତେ ଏ କର୍ମ କରିବୁ କେମନ୍ତେ। ଦେଖ ପଣ୍ଡିତ ମୋର ସ୍ୱାମୀ ତପସାଧନେ ପଥଶ୍ରମୀ। ଏ ସର୍ବଭୂତେ ଦୟା ବହେ ଦେବେ ବସନ୍ତି ଏହା ଦେହେ। ଏହାର ବୋଧେ ସୃଷ୍ଟିବୋଧ
নমলে লভিবু প্রমাদ এ কথা যেবে মণু মিছ তোমতে আগ কর ভক্ষ মোহর আগে স্বামী মোলে জীবন ন ধরিবি ভোলে এমন্ত অনেক কহিলা তাহার চরণে পশিলা কান্দই তার মুখ চাহি তক্ষণে ব্যাঘ্র প্রায় হই বশিষ্ঠ সাপে জ্ঞান কলা তথাপি বিপ্রକୁ ভখিলা স্বামী মরণ দেখি কোপে রাক্ষসে চাহি মনস্তাপে বলই শুণ রে পামর সম্পদ নাশিলু মোহর তোহর পত্নী সঙ্গ কাଳେ প্রাণ তু ছাড় অন্তরাଳେ এমন্ত সাপ তাଙ୍କୁ দেই পশিলা অগ্নি কুণ্ডে যাই তক্ষণে জীবন ছাড়িলা স্বধর্মে ভর্তা লোকে গলা এমন্তে মুনি সাপ দোষ করিলা দ্বাদশ বরষ সাপ মুকত রাজা হই মিলিলা অন্তপুরে যাই পত্নী সঙ্গম চিতে চিন্তি তা দেখি বলে দময়ন্তী ব্রাহ্মণী সাপ দেলা মতে মঙ্গ ছুঁই বুকে মতে স্ত্রী মৈথুন আশা তেজ জীবনে যেবে অছি কার্য এমন্ত তাহার বচনে রাজা বিচারে দুঃখ মনি কেমন্তে হইব সন্ততি নানা উপায় মনে চিন্তি বশিষ্ঠ সমীপে মিলিলা বংশ রক্ষতু বইলাম এমন্ত রাজার বচনে তার কামিনী গর্ভধানে বশিষ্ঠ সঙ্গে সঙ্গ করি গর্ভ হইলা তার নারী সে গর্ভ শপথ বরসে জন্ম হইলা বলি রোষে সে গর্ভ শপথ বরসে জন্মে হইলা বলি রোষে শিলা প্রহার গর্ভে কলা তক্ষণে পুত্র উপজিলা নাম তা অস্মক হইলা যেণু অস্মঘাতে বাজিলা মূଳକ ଅସ୍ମକ ନନ୍ଦନ ନାରୀ କବଚ ତାର ନାମ ପରଶୁରାମ ক্ষୟ ବେଳେ ସୁଖେ ରଖିଲା କ୍ଷତ୍ରି କୂଳେ ତାହାର ପୁତ୍ର ଦଶରଥ ଅଡ଼ବିମ୍ବ ଯେ ତାର ସୁତ ତାଠାରୁ ହେଲା ଉତୁପତି ସେ ବିଶ୍ୱ ସହ ନରପତି ଖଟ୍ଟଙ୍ଗ ତାହାର କୁମର ଯୋଧେ ରଖିଲା ପୁରନ୍ଦର ସେ ମହିତଳେ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ଶୁଣ ରାଜନ ତାର ଗତି ଅସୁର ଯୁଦ୍ଧ ଦେବଗଣେ ତାଙ୍କୁ ବରିଲେ ଯୋଧା ପଣି ସେ ପୁଣି ରିପୁ ଜିଣି ଯୁଧେ মেলানি ইচ্ছে দেব মধে দেবে বলন্তি রাজা চাহি যে বর ইচ্ছা মাগ তুহি ইন্দ্র তাহার মুখ চাহি বইলে জীবু তুকি পাই মুহূর্তে অছি তো জীবন তা শুনি ବୋଲଇ ରାଜନ ମୋର ଏ ସ୍ୱର୍ଗ କାର୍ଯ୍ୟ ନାହିଁ କର୍ମଭୂମି କି ଯିବି ମୁହିଁ ହେମନ୍ତ ଇନ୍ଦ୍ର ଆଗେ କହି ମିଳିଲା ନିଜ ପୁରେ ଯାଇ ମନ ନିବେଶୀ ହରିପାଦେ ରୋମ ଫୁଲକେ ଗଦ ଗଦେ তক্ষণে রাই জন প্রজা ভুজ উভারি বলে রাজা মুঞ্জে ব্রাহ্মণ্য কুলে জাত ব্রাহ্মণ মোর দৈবত
जेवा अछई मोर धन दारा तनय बंधु जन सत्य मु किछि न देखुछि विष्णु ठारू अन्य किछि ममति धर्मे अतिरेक हरि की सर्वभूते देख जेतिनि भुवनेश्वर इंद्र जाचिले मोते वर एवर जेबे से प्रमाणी मो बिनु रहु नारायणी विष्णुर माया ए जगत दिश इंद्र जालमत से माया छाड़ी हरि पादे मोचिते रहु अप्रमादे एमंत कही नूपुराण तक्षणे हारिला जीवन निस्तरी गला माया मोहे पशिला गोविंदर देहे बलई विप्र जगन्नाथ नवम स्कंदे भागवत सुजने शुण अविरत निर्मल विष्णुरचरितम् इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस संहिताया नवमस्कन्धे खट्वाङ्गचरित नाम नवमोऽध्यायः।